सुना ना, वो गुड़ाखू सिरा गे रिहिस, थोड़ा ला देता त। अब्बड़ टाइम के भिड़े हों, देख घस लेते त थोड़ा फ्रेश हो जाते। ए बेटा चिंगरी। त संगवारी हो, तुहू मन घर के सफाई ला एकदम जल्दी जल्दी करव, काबर कि लक्ष्मी माता ह साफ सुथरा घर म विराजमान होथे। तुमन नी जाना न बो, तेकर ले बता देथों। कैसे यार? सोच भाई, काम कर होगा। ये क्या कर रहे हो टकलू भाई? अरे माय डियर फ्रेंड, तैं आ गए? अरे मैं तो आ गया, लेकिन तैं ह साफ सफाई। ए, कैसे करबे गा? दीपावली के खर्चा पानी देहे बर साफ सफाई करे पड़थे। जी, कहीं वो तीन झन जोड़े वाला तो नहीं है कि मैं तीन झन जोड़ा, तैं तीन झन जोड़ वाला? अरे नहीं यार, वैसना आइडिया नहीं होही। अउ कभू वैसना आइडिया हो जाही ना, तेला तालाब के भीतरी में बोज बोज के मारो साले। लाए जाथे। त सबले पहले बढ़िया कमेंट करे रहिसे इंदरमन निषाद। अरे जोकाड़ो, जौनी ती ला देख, जौनी ती ला, निमगा कचरा दिखत हे। कर तो रही हूँ जी, मारो को डिस्टर्ब मत करो भाई, अब्बड़ कोचर कोचर करते हो आप। अच्छा, मैं कोचर कोचर करता हूँ? और नहीं तो क्या, वहाँ खड़े खड़े मेरे को मदद करना चाहिए तो उधर खड़ा होकर मेरे को डायरेक्शन बता रहे हो। अरे, इहू ह तो मदद है जोकाड़ो, कति कति कचरा है, वो बताना बहुत जरूरी है ना। तो भगवान ने मेरे को दो दो आंखें दिया है, उससे मैं देख रही हूँ ना जी। अरे, दो दो आंखें दे हो, लेकिन चश्मा पहिन ले हस त नहीं दिखत होही कि मैं बतात हूँ। ये बहिरी के मुठिया मारिहों ना, तो मोर चश्मा के बारे में कहे ल छोड़ दिहा। अब ले दादा, तैं कर अपन मन से। मैं अपने हिसाब से सफाई कर रही हूँ, मेरे को कोचर कोचर मत करना। पता नहीं, एक दो कर्मचारी ले आएंगे तो एक दिन में भाग जाएगा आपके कोचर कोचर से। अच्छा। तो और नहीं तो क्या। अरे ओती देख ना जोकाड़ो, डेरी कती, डेरी कती। ये क्या देहाती टाइप का डेरी जौनी लगा लिए हो जी? ये क्या डेरी और जौनी कर रहे हो? मेरे को नहीं पता कौन डेरी कौन जौनी। मेरे को लेफ्ट और राइट पता है। अच्छा, लेफ्ट राइट पता है तो लेफ्ट कती, लेफ्ट कती। अरे लेफ्ट कथों तो राइट ती नहीं करना है ना वो। तुम यहाँ से भागो तो जी, मेरे को दिमाग खराब कर रहे हो। तो खड़े हो तो चुपचाप खड़े रहो, नहीं तो फिर ना। ले रे दादा, कर अपने मन से। आपको क्या लगता है कि मेरी महतारी मेरे को कुछ नहीं सिखाई है? मारे को सब सिखा कर भेजी है, कैसे झाड़ू मारना है, कैसे बर्तन पोंछना है, कैसे कपड़ा धोना है, सब सिखा कर भेजी है, समझे? लेकिन एक बात है जोकाड़ो, तैं हा वो दिन कहत रहे कि मोर घर के मन मोला कुछ करन नहीं दे, अब आज कथा सब काम सिखा के भेजे है, ये कैसे संभव हो सकत है? हाँ, उस दिन जो बताई थी वो बात भी एकदम सही है। मारे घर के लोग मारे को कुछ बुता काम करने नहीं देती थी। कुछ भी चीज की कमी होती थी तो एक बार बोलती थी, सबो ला ला के मेरे को धरा देती थी। मैं अपने मइके में कभी कुछ खाना नहीं बनाई हूँ। मारे घर वाले मेरे को रानी की तरह रखी थी। अरे तो अभी तो कहा था सब काम सिखा के भेजे है, तो कैसे सिखाए है? अरे वो तो एक दिन बताई थी कि कैसे कैसे बुता काम करना है, कैसे खाना बनाना है, कैसे पोछा मारना है, तो उसी को मैं बता रहा हूँ कि सब सिखा कर भेजी है। तो थारे कहने का मतलब ये है कि आपको ये फंस गया सीएम। काम का एक्सपीरियंस नहीं है। एग्जैक्टली, राइट राइट, एकदम करेक्ट। मतलब ये है कि हमारे इंटरव्यू में मिस्टेक हो गया है। हमारे साथ जो इंटरव्यू लेने गया था, उन लोग सही से सवाल जवाब नहीं किया था। इंटरव्यू? किसका इंटरव्यू? अरे, हमर घर के सियान मन तुहर घर तोला देखे गइसे, तो बने ढंग से पूछताछ नहीं करे रिसे, ते नाम से तैं यहाँ आ गए। अच्छा, वो कैसे? अरे, जब खाने बनाने का एक्सपीरियंस नहीं है, घर संभालने का एक्सपीरियंस नहीं है, या और कुछ काम का एक्सपीरियंस नहीं है, तो उसको हम लोग जॉब में नहीं रखते। अच्छा, कतका पगार है तुम्हारी नौकरी के? पगार तो नहीं है, लेकिन पूरा घर, जमीन जायदाद, यहाँ तक कि स्वयं घर वाला भी तुहर गुलाम हो जाथे। पगार हमन तोला नहीं देन, तैं हमन ला पगार देबे। ओहू में तोर मन करही त, नहीं तो फिर बहिरी के मुठिया मारो देबे। अच्छा अच्छा, आपके कहने का मतलब ये है कि आपके घर वाले मेरे को देखने आए थे, तो मेरे से जो पूछताछ किए उसको इंटरव्यू बोल रहे हो? हाँ हो, ओही दिन बता दे रहते, मोला कुछ नहीं आय कहिके, तो मैं तोर करा बिहाव नहीं करते। तुम भी निचट जोजवा हो जी। निपोर मोला जोजवा झन कह भाई। हाँ, जोजवा नहीं कहूँ तो और क्या कहूँ? अरे, जब इंटरव्यू दिला रही थी तो भाई तैयारी करके ही आई होगी पूरा। हाँ, यह बात तो तोर सही है। अब शादी वादी में थोड़ा सा झूठ तो चलता है। एग्जैक्टली, राइट राइट। फिर थोड़ा लेफ्ट और थोड़ा राइट को बहारो, फिर नीचे उतरो। सुना ना, वो गुड़ाखू सिरा गे रिहिस, थोड़ा ला देता त। अब्बड़ टाइम के भिड़े हों, देख घस लेते त थोड़ा फ्रेश हो जाते। ए बेटा चिंगरी, बेटा चिंगरी। Yes daddy, I can help you. वाह रे साले अंग्रेज के औलाद। I am not अंग्रेज औलाद, I am your औलाद। जा ना बेटा, एको ठा डंडा लेके आ, तोर मम्मी ला गुड़ाखू घसना है। अब घसना है तो घसना है जी, इसमें डंडा मारने वाली क्या बात है? तो जाओ ना जी घसो, हमें क्यों पूछ रहे हो कि हमें बता रहे हो, हम थोड़ी लाकर देने वाले हैं। हाँ हाँ, जा रही हूँ, जा रही हूँ। अब मेरे आते तक इधर का सफाई करके रखना, नहीं तो मेरे को गुस्सा आ जाएगा। फंस गया सीएम। बड़ा गुस्सा आ जाएगा। या, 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 या। अउ पकलू भाई, भौजी गुड़ाखू घसथे रे? ए दादा, तैं कैसे सुन डारे बे? अरे, आत रहे हों त तुहर मन के कांव कांव सुने हों, तो दू चार शब्द ला सुन पारे जी। गुड़ाखू घसथे। देख बे साले डेमचुल, ये बात घर से बाहर नहीं जाना चाहिए, नहीं तो मोर बेइज्जती हो जाही भाई। नहीं बताओं यार, नहीं बताओं, झन डरा अतका। डर के बात रे भाई, मार पढ़े लिखे लड़की ला आए हों, ऐसे कहिके हल्ला है गांव भर, अउ मार सोच गुड़ाखू घसथे कहिके जानही तो मोर का होही जी। अरे नहीं बताओं ना यार, तहूँ हवे चोचला गोठियाथस। कोनो ला बताया ना जी, ते बहिरी के मुठिया ला देख ले रहा। अरे चिंता झन कर फूजी, कोनो ला नहीं बताओं मैं। गुड गुड, शाबाश। वैसे बता, का करे आए सही है? अरे हाँ यार, बताए ला भुला गे। अरे वो मोर करा एक ठो बिजनेस प्लान रहिसे, तो तोला इनवाइट करे बर आए रहें। काय बिजनेस प्लान तैं करे लग गे रे भाई डेमचुल? अरे अभी दीपावली आत हे ना, दीपावली में फटाका वटाका में पैसा चाहिए, ओकरे जुगाड़ में लगे रहे। ले चल भइगे, जादा एकरा झन गोठिया, नहीं तो गड़बड़ हो जाही। चल मैं आत हँव अपन ठिकाना म। हाव, हाव, थोड़ा जल्दी आबे। ले ना, नहीं लगाबे, मैं पहुंच जाहूँ टाइम म। ले त तैं आबे आई, मैं जात हूँ। जा ना रे साले, नहीं तो परही ना। त संगवारी हो, तुहू मन घर के सफाई ला एकदम जल्दी जल्दी करव, काबर कि लक्ष्मी माता ह साफ सुथरा घर म विराजमान होथे। तुमन नी जाना न बो, तेकर ले बता देथंव। कइसे यार? सोझ भाई काम कर रोगहा, नहीं तो मारिहँव बहिरी के मुठिया म। ओहो, तहूँ हव बड़का दाई, बहिरी के मुठिया ल तो मैं धरे हँव, त तैं कइसे मारबे? रोगहा दैतला, अउ नहीं हे बहिरी घर म? आई, आई, अउ हे का? Oh my God, my mistake। का होगे रे, का होगे रे? ओ माय गॉड वाला। बड़का दाई, मैं बूता करे तैयार होगे, लेकिन डिमांड नहीं रखे हँव कुछु। का डिमांड रखबे रे? ओदे बटकी म बासी निकालिहँव, मिर्चा चटनी पीसिहँव, खाबे। अरे बासी तो मैं कोट कोट ले खाबेच करिहँव वो। त अउ का डिमांड रखबे तैं बूता करे बर? अरे त अब दीपावली आत हे त फटाका के अउ नवा कपड़ा के जवाबदारी कोन उठाही? तोर ददा ल कहिबे ना रोगहा, कमाए गए हे त। नहीं, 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 हम अपने दादा को नहीं बोलेंगे, हम आपको बोलेंगे, आप दोगे भैया तब सफाई होगा। ले ना टिकली फटाका ले दूहूँ। वाह, टिकली फटाका फोड़बो हमन जी, मार टकला डॉन, बड़े बड़े बम ला ऐसे फोड़ देता है हाथ में तो। चल रोगहा, जो लेना है ले लेबे, पहले सफाई कर। हाँ, ये वइसने बात बड़का दाई, गुड। अभी साफ सफाई कर देता है मैं। ओती थोकन दुवारी दिल देखत रहिबे, कोनो आही त बताबे, नहीं तो देखही त हाँसही, टूरा पीला होके झाड़ू मारत हे कहिके। अपन घर के बूता काम करे में कोन हाँसही गा? इमेज खराब होथे ओ दाई, इमेज खराब होथे। अब तैं थोड़ी जानबे, मार सो डोकरी हो गए हस त। डोकरी कहिबे रोगहा, डोकरी कहिबे मोला? हाव, हाव, प्यार से कहत हँव तोला, गुस्सा आ जाथस तैं निमगा। निपोर प्यार से कहत हस, कोनो ला प्यार से डोकरी कहिबे तैं? हाव, बड़का दाई, दे मटकी में का हे वो? कुछु धरे हस का सोना चांदी, कुछु खजाना कस? तोला ओकर से का करना हे रे टूरा? तैं अपन बूता ल कर ना भाई। संगवारी हो, एमन लगत हे खजाना वजाना रखे माता राम छुपा छुपी के। तो भसकाए ला पड़ही मोला। फेर तैं वही ला देखत हस निमगा, ऊपर ला साफ सफाई कर कहत हँव, नहीं सुनाई देत तोला। कर रहा हूँ ना बड़का दाई, मैं सफाई कर रहा हूँ। काम करो, आप जाओ बासी और चटनी पीसो, मैं आ रहा हूँ खाने के लिए। पहली सफाई कर ले, ओकर बाद खाए पिए के बात करबे, नहीं तो फेर ठीक नहीं होही। अब्बड़ कलकलहिन हस ओ बड़का दाई तैं, अब्बड़ हो, अब्बड़। ओ माय गॉड, ये क्या कर रहे हो टकलू भाई? अरे माय डियर फ्रेंड, तैं आ गए? अरे मैं तो आ गया, लेकिन तैं ह साफ सफाई? ए, कइसे करबे गा? दीपावली के खर्चा पानी लेहे बर साफ सफाई करे ल पड़थे। अच्छा, ऐसा है क्या? ओ, जा तहूँ अपन घर ला साफ सफाई कर, तहूँ ला मिलही खर्चा पानी। निपोर नहीं देगा मोला, बूता बस करवाथे। अरे देही कइसे नहीं जी, पहले ये डिमांड रखे कर, जइसे मैं रखे हूँ। अच्छा, बात तो सही है। वो सब ला छोड़, काबर आए हस तेला बता। अरे मोर करा एक ठो मस्त बिजनेस के आइडिया आइस हे जी, त मैं सोचत रहेंव तीनों के तीनों पार्टनरशिप में कर लेतेन। तोर करा अउ बिजनेस, अउ वहू टकला डॉन, हो ही नहीं सके। अरे सुन तो ले, खतरनाक बिजनेस हे एक नंबर। वाह, अब खतरनाक अउ एक नंबर, खतरनाक बिजनेस ला कोन करथे भाई? अरे पहले तैं मोर प्लानिंग ला तो सुन ले, पैसे च पैसा हे। हाँ हाँ, ठीक है ठीक है, चलथन फेर। बिना सफाई करे रोगहा नीचे उतरबे मत, नहीं तो गोड़ाई ला आधा काट दूहूँ। अरे ले तैं जा भाई, मैं वो साफ सफाई करके आत हूँ, सौकेले बासी खा के। आहो, आबे, मैं जात हूँ, पकलू ल बुला लेत हूँ। काय बिजनेस हे बेटा, बता तो महूँ ला। ले ले बड़का दाई, मैं जात हूँ, मोर करा समय नहीं है। रोगहा ढंग से बताइस नहीं, एमन चोरी हारी के बूता थोड़ी करे ल भिड़ गे। ए टूरा, चोरी हारी के चक्कर थोड़ी हे बाबू। कइसे कइसे गोठियाथस बड़का दाई? हमन चोरी हारी? अरे हमन के खोपड़ी म चोरी हारी नाम चीजे नहीं है, जाने? हाँ बाबू, चोरी हारी के नाम पड़ही ना, त फेर देख राखे रहिहा। अउ हाँ भाई, एक ठो चीज बताए ल तो भुला गए रहेंव, थोड़ा मनी वनी भी लगही। हैं, मनी लगही? ये कौन सा बिजनेस है बे? पहले ले पैसा लगत है। अरे मस्त बिजनेस है, तैं आ ना भाई, पैसा धर लेबे थोड़ा बहुत। मोर करा तो फूटी कौड़ी नहीं है रे भाई, मैं कहाँ ले धरों? अबे थोड़ा बहुत धर लेबे ना बे। अरे साले जोरवा, थोड़ा बहुत रतिस त मैं झाड़ू पोछा मारतेंव बे। ले चल, आबे बाद में देख लेबो पैसा कौड़ी ला। महूँ ला पार्टनरशिप में रख ले बेटा हो, पैसा मैं दे देथों। एक नंबर बात करे बड़का दाई। ले ना मीटिंग ले, मैं आत हूँ, त बतात हूँ कतका पैसा लगही, फेर तहूँ ला पार्टनर रख लेबो। हाव हाव, आधा मोला दिहा। लालचहिन डोकरी। रोगहा, भड़वा, मारिहँव लात मन। ओ, सॉरी, सॉरी, बड़का दाई, सॉरी, गलती से बोल दिया। अरे भाई टकला, हमन तो आ गए। ए साले डेमचुल ह कहाँ हे, पता नहीं चलत हे। अरे मैं ह घर के काम ला बड़का दाई करा झगड़ा झगड़ी कर कुरिन के भागत आए हूँ, बिजनेस के बात कहिस हे त। अरे साले के पता नहीं है। मोरो चोई छाले भाई, भारी बूता काम चलत हे अभी। अरे मैं ये कहत रहेंव जी, कहीं वो तीन झन जोड़े वाला तो नहीं है कि मैं तीन झन जोड़ा, तैं तीन झन जोड़ वाला? अरे नहीं यार, वइसना आइडिया नहीं होही। अउ कभू वइसना आइडिया हो जाही ना, तेला तालाब के भीतरी में बोज बोज के मारबो साले ला। हाँ, वइसना आइडिया तो नहीं होना चाहिए, लेकिन हो गए तो फिर। अरे माय डियर फ्रेंड, बिजनेस के नाम में कूदत दौड़त आ गए। काम धाम ला छोड़ के आए हन बाबू, बता का बिजनेस है? कस रे टूरा, वो तीन झन जोड़े वाला बिजनेस थोड़ी है बे, तोर आइडिया ह? अरे नहीं यार, वइसना आलतू फालतू बिजनेस थोड़ी बताहूँ मैं जी। हाँ, कभू सोचे होबे तीन झन तुही हन जोड़ जात हन अइसे कहिके। अरे नहीं रे मोर भाई, वइसना बिजनेस नो है। एमा 10 लगावा, 50 कमावा वाला है। अच्छा, ले त 10 रुपया। हाँ, मोरो तीर ले 10 रुपया। बेटा, 10 के मतलब उदाहरण है, मतलब। तो ऐसे कौन सा काम है रे, जेमा 10 लगा के 50 कमा सकत हन? अइसना काम तो सिर्फ दू नंबरी में हो सकत है रे भाई, 10 लगा के 50 वाला। धन हे गाँव देहात के लइका हो तुमन, तमाशा बना के रखे हो। जब बिजनेस है तो मोर आइडिया सुन ले, तेकर ले बकबक करिहा। ले न बता ना भाई, ले ना, मैं सुनत हूँ रे। ले बता न त जी, सुनत तो हन। मेहनत के बुता है, पसीना बहाबे, त ये दू नंबरी थोड़ी होथे ना। ले ना, चल ना बता त। त मैं ये कहत रहेंव, दीपावली आत हे। हाँ, दीपावली तो आत हे। हर साल आथे भाई, हर साल आथे रे। त ओमा फटाका के सब ले जरूरत रथे। हाँ, वही सब लेहे बर तो घर के लिपाई पोताई बहराई में लगे रहे मैं। हव गा, महूँ ल लेहे ल पड़थे। त हमन एक काम कर सकत हन। एक काम का, कई काम करबो, बता तो पहिली। फटाका बेचे के। का? फटाका बेचे के काम? हव, एक नंबर हे ना आइडिया। देख रे भाई डेमचुल, तैं सही सही बता जी, यही आइडिया रहिसे तोर करा? कस रे टूरा, तैं तो अइसे लालच देस बाबू बिजनेस के, के का बताओं मैं। कूदत कूदत आए हों, बड़का दाई के एक बहिरी मारो खाए हों रे भाई। अउ तैं पटाखा बेचे ल कथस जी? अरे हव बे, पटाखा बेचे ला। भारी कमाई हे, भक्कम। ए तोर भक्कम कमाई ला तहीं कमा रे दादा, हमन नइ सकन रे भाई। घाम ला देखत हस, पीठ ह जर के लाल हो जाही बाबू। अरे त घर घर जाय ल थोड़ी कहत हों, गांव के चौक म लगाबो दुकान, पैसा तोर बाबू दिही बे। हव, तोर बाबू दिही? अरे मोर बाबू नइ दे रे, तुंहर बाबू मन दिही, अउ तीनों के मिला के करबो। हाँ, हमर करा फूटी कौड़ी नइ हे रे भैया। मोर करा नइ हे भाई, बिल्कुल। देख लेव भाई, मात्र 500-500 लगाबो, जाने? तहाँ का होही? त का, 5-6 हजार के बन जाही ओतके जी। तहाँ ले। अरे 5-6 हजार के बेचबो, तहाँ फेर 5-6 हजार के सामान लाबो। तहाँ ओला बेच के फेर लाबो। हाँ, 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 समझ गे, समझ गे तैं। साले दतनीपोर समझ गे, समझ गे कथे। त दीपावली तीने दिन के नइ हे बे? अरे त वही तो 2 दिन पहिली लगाबो रे, 500-500 के 1500 के लाबो। ले ठीक हे, देखथन बड़का दाई ले मांग के। देखत हन, व्यवस्था करथन। अउ कभू बिजली। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर पिछले वीडियो म कमेंट करे रहिसे, ओमन के नाम बुलाए जाथे। त सबले पहिली बढ़िया कमेंट करे रहिसे इंद्रमन निषाद, मनीष निषाद, समीर निषाद, पूरब निषाद, ग्राम परसुली डी से। त भैया इंद्रमन निषाद जी, आप मन हमर वीडियो म कमेंट करा, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ओकर बाद कमेंट करे हे मनीष, मनीष भाई ह कमेंट करे हे ग्राम परसुली से। त मनीष भाई, हमर वीडियो म कमेंट करे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तीसरा कमेंट करे हे भाई मोहित साहू। मोहित साहू भाई ह कमेंट करे हे ग्राम नैला जांजगीर छत्तीसगढ़ से। त मोहित भाई, हमर वीडियो म बढ़िया कमेंट करे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, हमर वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ जे मन हमर वीडियो म नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, अउ कमेंट कर दूहू ताकि अगला वीडियो म आप मन के भी नाम बुलाए जा सके। त धन्यवाद।